ए पटोहा, ए बेटी, कुछ करत अरे का रे? जान तारू बेटी, हमारे जन संगतिया आवतने। हाँ, तो हम का कहतनी तनी बढ़िया चाय आ तनी बढ़िया पकौड़ी बनाव न। ऐसन बनाव बेटा कि खैले के बाद माहौल बन जा। जल्लू। हाँ हाँ ठीक बा ठीक बा। हाँ अबे औते बाने तन बनाओ तब बेटी। हाँ मानिए जब बैठले दिन भर केहू न केहू इनकर होते रहता। गांव भर के लोग तो इनके बुढ़ौती में संगतिया हो गइल बा। हम नहीं बनाए जा लोगन। बन गई बेटी, बन गई रे। अरे बाप, ये तो मोबाइल चलावतिया बहन करे ते अब शुरुओ नहीं कैले बनावल। आई हो दादा, वही वाला बाना उनका खियाब रे हम उनके। अरे भगवान, अच्छा रुक जो आवे दे हमारे लाल के ता अब उन्हीं से बतियाई हम। जन ले खेल, मोबाइल खेलते। का हो बाबू, आ गई तू? हम तहके लाख मना कैनी कि ये बेटा लव मैरिज मत कर तू, लेकिन तू नहीं मन ले आखिर में। का भइल ह? कुछ भइल का बाबूजी? का भइल ह? अरे ई पूछ कि का नाई भइल ह? हाँ? अरे कुछ बतैबो सही सही का भइल ह? कि खाली गोल गोल घुमेबे करबो? रुको हम जाके उन्हीं से पूछ ले तनी डायरेक्ट। का भइल हो? कुछ भइल का कहत रहने बाबूजी? अपने बाबूजी खाती 2 गो काम वाली बाई रख द। एगो जब कहे तबे चाय बनाओ खाती। गांव के लोग केहू ना केहू आते रहता, आ बाकी दूसर का काम करे। बस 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 हम समझ गए। ठीक बा, रुक जा, हम समझ गए। बोल देते नहीं हम उठ के। हे बाबूजी, चाय वो नहीं बन पाई? हाँ, हुरहु जे आओ सबके तू चाय पकौड़ी खियाल शुरू कर दिल बा। हैं, ऐसे थोड़ी चल पाई। जे आओ सबके चाय बनाओ, पकौड़ी खियाओ। हद कर दिल बना एकदम से। चाय वो नहीं बन पाई।